करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा
मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा
श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं
श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् परचरणकृतं वा कायजं
श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं
श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् करचरणकृन्तं वा कायजं
श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम्।